इमिसं मिश्र त्वःतूगु 49गू दँया 11गूगु लाया न्‍हापांगु दिनय् मोशां परमप्रभुं इस्राएलीतय्‌त धा धकाः धयादीगु फुक्‍क आज्ञा इमित धाल। हे इस्राएल, न्‍यँ, परमप्रभु झी परमेश्‍वर छम्‍ह हे जक दु। परमप्रभु झी परमेश्‍वरयात दुनुगलंनिसें माया या, थःगु प्राण बियाः तकं माया या, अले थःगु बलं फतले माया या। थुपिं 40 दँ यंकं मरुभूमिया लँपुइ परमप्रभु छिमि परमेश्‍वर न्‍ह्यलुवा जुयाः गथे यानाः छिमित हयादिल, व लुमंकि। छिमित क्‍वमिलु यायेत, छिमिगु मन स्‍वयेत, अले वय्‌कःया आज्ञा मानय् याइ कि मयाइ धकाः सीकेत। अथे जुयाः परमप्रभु छिमि परमेश्‍वरया भय कयाः वय्‌कःया लँपुइ हुँ, अले वय्‌कःया आज्ञा मानय् या। छाय्‌धाःसा परमप्रभु छिमि परमेश्‍वरं छिमित छगू भिंगु देशय् ब्‍वना यंका च्‍वनादीगु दु। अन खुसित, मुहान व बुंगाःचां पिहां वःगु लः, बेसि व पहाड जुयाः न्‍ह्याइ। परमप्रभु परमेश्‍वरं जितः थें छिमि इस्राएली दाजुकिजापिं मध्ये छम्‍हय्‌सित अगमवक्ता ल्‍ययादी। वय्‌कलं धाःगु फुक्‍क खँ छिकपिन्‍सं न्‍यनेमाः। छिपिं थन परमप्रभु छिमि परमेश्‍वरं पाफयाः चिनादीत्यंगु बाचाय् ब्‍वति कायेत दनाच्‍वंगु दु। थौं परमप्रभुं छिपिं नाप चिनादीगु बाचा व उकियात पाफयाः पक्‍का यानादी। परमप्रभुं छिपिं व छिमि पुर्खा अब्राहाम, इसहाक व याकूबलिसें चिनादीगु बाचाकथं छिपिं वय्‌कःया मनूत व वय्‌कः छिमि परमेश्‍वर खः धकाः थौं पक्‍का यानादी। अथे जुयाः परमप्रभु परमेश्‍वरयात माया या, वय्‌कःया लँपुइ हुँ, वय्‌कःया आज्ञा, विधि व नियम मानय् या धकाः जिं थौं छिमित उजं बी। अले जक छिपिं म्‍वाइ, छिमिगु ल्‍याः अप्‍वः जुइ। अले छिमिसं अधिकार यायेत्यंगु देशय् परमप्रभु छिमि परमेश्‍वरं छिमित सुवाः बियादी। अय्‌नं छिमिगु मन स्‍यनाः छिमिसं खँ मन्‍यन। अले मेपिं द्यःतय्‌त भागि यायेगु व इमित पुजा यायेगु याना हल धाःसा, छिपिं धात्‍थें हे नाश जुइ धकाः जिं थौं धाये। अले यर्दनया उखे अधिकार यायेत वनेत्यंगु देशय् छिपिं यक्‍व म्‍वाइ मखु। थौं जि 120 दँ क्‍यन। आः जि छिमि न्‍ह्यलुवा जुइ फइ मखुत। परमप्रभुं जितः धयादीगु दु, 'छ यर्दनया उखे वनी मखु।'" अले मोशां यहोशूयात सःताः सकलें इस्राएलीतय् न्‍ह्यःने वयात धाल, "बल्‍लाः व साहसी जु, छाय्‌धाःसा परमप्रभुं छिमि पुर्खालिसें बी धकाः पाफयादीगु देशय् थुपिं मनूतलिसें छ हे वनी। अले व देशयात छं इमिगु दथुइ इमिगु सर्वय् कथं इनाबीमाः। परमप्रभु थः हे छंगु न्‍ह्यःने झाइ, अले छ नाप दइ। वय्‌कलं छन्‍त गुबलें त्‍वःतादी मखु, अले त्यागे याइ मखु। ग्‍याये मते, नुगः क्‍वतुंके मते।" لا تخف ولا ترتعب. अनं लिपा मोशा मोआबया ख्‍यलं यरीहो शहरया उखे पिसगा गुँझःया नेबो पर्वत च्‍वकाय् थाहां वन। अनं परमप्रभुं वयात फुक्‍क देश क्‍यनादिल, गिलादंनिसें दान तक। अले परमप्रभुं वयात धयादिल, "अब्राहाम, इसहाक व याकूबयात इमि लिपायापिं इमि सन्‍तानतय्‌त बी धकाः पाफयाः बचं बियागु देश थ्‍व हे खः। जिं थ्‍व छन्‍त छंगु हे मिखां स्‍वये बिया, अय्‌नं छ अन वने दइ मखु।" अले परमप्रभुं धयादीगु थें परमप्रभुया दास मोशा मोआब देशय् सित। मोआब देशय् बेथपोरया न्ह्यःने छगू गालय् वय्‌कलं वयात थुनाबिल। अय्‌नं वयागु सीगाः गन दु धकाः सुनानं थौं तक मस्यूनि। उबलय् निसें इस्राएलय् मोशा थें जाःम्ह परमप्रभुं बांलाक म्हस्यूम्ह मेम्ह सुं अगमवक्ता मदुनि। वयात हे मिश्रय् फारो व वया सकल हाकिमतय्‌थाय् वयागु देश न्यंकं चिं व अजू चायापुगु ज्या क्यनेत परमप्रभुं छ्वयादिल। थुकथं सकलें इस्राएलीतय्‌सं खंकाः हे मोशां यानाक्यंगु तःधंगु व ग्यानापुसे च्वंगु ज्या मेम्ह सुं अगमवक्तां याःगु मदुनि। आः जिं छिमित बियाच्वनागु आज्ञा छिमिगु लागि थाकु मजू वा तापाः नं मजू। मखु, छिमिसं मानय् यायेत थ्व वचन छिमिगु न्ह्यःने हे दु, छिमिगु म्हुतुइ हे, अले छिमिगु नुगलय् हे दु। थौं जिं छिमिगु न्ह्यःने जीवन व मृत्यु, सुवाः व सराः तयागु दु धकाः थौं स्वर्ग व पृथ्वीयात छिमिगु न्ह्यःने साक्षी तये। अथे जुयाः जीवन हे ल्यः, अले छिपिं व छिमि काय् म्ह्याय्‌पिं म्वाइ। परमप्रभुं धयादी, इस्राएलयापिं व यहूदायापिं लिसे जिं न्हूगु बाचा चित्यनागु ई वयाच्वंगु दु। परमप्रभुं धयादी, उबलय् जिं इस्राएलया घराना नाप चित्यनागु बाचा थुकथं खः। जिं थःगु नियम इमिगु मनय् तयाबी, अले इमिगु नुगलय् च्वयाबी। जि इमि परमेश्वर जुइ, अले इपिं जिम्ह मनूत जुइ। थुकथं ल्याखय्‌बलय् अब्राहामंनिसें दाऊद तक 14गू पुस्ता, दाऊदंनिसें बेबिलोनय् इस्राएलीतय्‌त ज्वना यंकूबलय् तक 14गू पुस्ता, अले बेबिलोनय् इमित ज्वना यंके धुंकाःनिसें मुक्ति बीम्ह ख्रीष्ट तक 14गू पुस्ता जुल।